थर बेटन नगर पार्कर खां बहितरीन शाइर ग़ुलाम शबीर शोरो पंहिंजे अंदर जा एहसास लिखे थो। मुंहिंजा प्यारा पिरीं, तुंहिंजी यादि जो हिकिड़ो पल बलाए छो सालनि जी महसूसु थिए थो। तुंहिंजूं ॻाल्हियूं, तुंहिंजूं यादूं, छा लिखी छा लिखां। असां यादगिरियुनि जे एल्बम खे खोले जॾहिं बि ॾिसूं तुंहिंजी तस्वीर रखे था। असां यादगिरियुनि जे एल्बम खे खोले जॾहिं बि ॾिसूं तुंहिंजी तस्वीर रखे था त नेणनि नदीअ मां ही पाणी जा कतरा था पलकनि जे सीने तां उरांघूं पाइनि ऐं जीवन जे मुंहं तां ख़ुशीअ जा समूरा रंगियल रंग सारा फिका थी वञनि था। अची ॾिस टुटल पंहिंजी चूड़ियुनि जा टुकड़ा संभाले रखिया कीअं से कविता सां आहिनि। असां यादगिरियुनि जे एल्बम खे खोले जॾहिं बि ॾिसूं तुंहिंजी तस्वीर रखे था। ज़िंदगीअ जे हिन मोड़ ते जिते तूं नए सफ़र जी शुरूआति पियो करीं, मुंहिंजी दिलि हज़ारे एहसासनि सां भरिजे पई। मूं सदाईं तोखे सुख ऐं ख़ुशियूं घुरियूं आहिनि, पर अॼु मुंहिंजे लफ़्ज़नि में अणचए ॾुख बि कर खईं आहे। तुंहिंजी ज़िंदगीअ जो ही नओं बाब ख़ुशियुनि सां भरपूर हुजे। तूं सदाईं मुरकंदो रहीं, तुंहिंजी दिलि जा सभु ख़्वाब साबिया थियनि। मूंखे ख़बर आहे त मोहबत जा कुझु हवाला वक़्त जे वहिकरनि में बदिलजी वञनि था, पर जेको अहसासु सचो हुजे उहो कॾहिं बि फ़ना नथो थिए। शायदि मुंहिंजे दिलि जे कुंडनि में तोसां जुड़ियल यादूं हमेशह ज़िंदा रहंदियूं। शायदि मां सदाईं उन्हनि पलनि खे यादि कंदो रहंदुसि जिते असां गॾिजी ख़्वाब ॾिठा हुआ। पर अॼु मां तोखे आज़ादु करियां थो त तूं पंहिंजी ज़िंदगीअ खे पंहिंजी मर्ज़ीअ सां गुज़ारे सघीं। मुंहिंजी दुआ आहे त तूं हमेशह ख़ुशि रहीं। तुंहिंजी नई ज़िंदगी मोहबत, इज़त ऐं सुकून सां भरपूर हुजे। जेकॾहिं कॾहिं बि मुंहिंजी यादि ईंदी त सिर्फ़ु उन मुर्क सां यादि करणु जेका मूं सदाईं तुंहिंजे चहिरे ते ॾिसणु चाही आहे। अॼु कलम हथ में खणी तोखे आख़िरी भेरो लिखणु वेठो आहियां, पर लफ़्ज़नि में उहा सघ नाहे जेका मुंहिंजी दिलि जे अंदर जा अहसास बयानु करे सघे। ख़बर नाहे उहो दर्द कीअं बयानु करियां जेको दिलि जे कंहिं अणॾिठल कुंड में विसामी वियो आहे। कॾहिं सोचियो बि न हो त इहो ॾींहुं बि ईंदो जिते मां तोखे अहिड़ो ख़त लिखंदुसि जिते न मोहबत जा वेछा हूंदा, न गॾु रहण जा वाइदा, बसि कुझु यादूं हूंदियूं जेके वक़्त जे सीने ते नक्श थी वियूं आहिनि। मूं सदाईं सोचियो हो त तूं मुंहिंजी ज़िंदगीअ जो हिसो रहंदे, पर तक़दीर पंहिंजा फ़ैसिला अॻुवाट लिखी छॾींदी आहे ऐं असां बसि उन्हनि खे पढ़ण लाइ मजबूर हूंदा आहियूं। तूं नए सफ़र जी शुरूआति पियो करीं ऐं मां उन ई साॻी वाट ते अकेलो रहिजी वियो आहियां जिते कॾहिं ॿ गॾु हली रहिया हुआसीं। शायदि क़िस्मत जो इहो ई फ़ैसिलो हो। मूं कॾहिं बि तोखे विञाइण न चाहियो, पर कुझु रस्ता हमेशह लाइ विछड़ी वेंदा आहिनि। जेतोणीकि उन्हनि ते हलण वारा दिलि में हज़ार ख़्वाहिशूं खणी हलंदा आहिनि। मुंहिंजे लाइ तोसां जुड़ियल हर पल अमर आहे। तूं वञी थो, पर तुंहिंजी मुर्क, तुंहिंजे लफ़्ज़नि जी मिठास, तुंहिंजे साह वांगुरु नरम मौजूदगी मूं सां गॾु रहंदी। मां हर ॾींहुं तुंहिंजी यादनि सां ॻाल्हाईंदुसि जीअं अॻे तोसां ॻाल्हाईंदो हुअसि, पर हाणे उन्हनि ॻाल्हियुनि जा जवाब न ईंदा।
ज़िंदगी जे हिन मोड़ ते तूं नई रोशनीअ ॾांहुं वधी रहियो आहीं ऐं मां उन साॻी शाम वेठल आहियां जिते तूं मूंखे छॾींदे वें। पर मां दुआ कयां थो त तुंहिंजो नओं सफ़र सुख ऐं सुकून सां भरपूर हुजे। तुंहिंजी दिलि कॾहिं बि कंहिं दर्द जी छांव में न अचे ऐं तूं हमेशह ख़ुशि रहीं। जेकॾहिं कॾहिं मुंहिंजी यादि अचे त उनखे कंहिं उदास शाम जे थधिड़ी हीर सम्झी जेका पल खन लाइ छुए थी पोइ अणलभ थी वञे थी। मां बि हाणे बसि हिकु यादि आहियां जेका वक़्त जी दीवार ते आहिस्ते आहिस्ते धुंधली थींदी वञे। हा, धुंधली थींदी वञे। असांखे सुहिणा विसारे न छॾिजो, असांखे सुहिणा विसारे न छॾिजो। ॾेई प्यार दिलि मां, ॾेई प्यार दिलि मां विकोरे न छॾिजो। असांखे सुहिणा विसारे न छॾिजो। ॾेई प्यार दिलि मां, ॾेई प्यार दिलि मां विकोरे न छॾिजो। असांखे सुहिणा विसारे न छॾिजो।